पापे दी टकोह्दी गल्ल, पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। वंदे मातरम, साढ़ा राष्ट्र गीत, जेह्ड़ा 7 नवंबर 1875 च श्री बंकिम चंद्र चटर्जी होरें लिखेआ, ते अज्ज दे गै ध्याड़े नौमीं पर, अक्षिता नौमीं पर उसी रिलीज कीता। यानी कि 150 ब'रे होई गे न साढ़े राष्ट्र गीत गी आए दे। ते अदूं तो लेइयै हर भारतवासी अपना राष्ट्र गीत वंदे मातरम बड़े गै प्यार कन्नै, तहजीब कन्नै, तमीज कन्नै गांदे आ दे न, की के एह् साढ़ा राष्ट्र गीत ऐ और अस सारे राष्ट्र दे बच्चे आं, नागरिक आं। इसी लेइयै सियासत नेईं होनी चाहिदी। धर्म अपनी जगह ते देश अपनी जगह। मगर जम्मू कश्मीर दे विच जदूं बी कोई गल्ल आंदी ऐ राष्ट्र दे नांऽ दी, ते उसी लेइयै अस धर्म गी बिच लेई आने आं, ते फिर अस उसी सियासत दे बिच घोली घोलियै जेह्ड़ा इक शेक बनाई ओड़ने आं, ते ओह् शेक फिर पूरे भारत च जेह्ड़ा ऐ ओह् सर्व कीता जंदा ऐ, ते उसी आखेआ जंदा ऐ कि भाई, एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े धर्म कन्नै क्यों जोड़ी ओड़ी, एह् गल्ल साढ़े धर्म कन्नै नहीं जुड़नी चाहिदी। अज्ज जम्मू कश्मीर दे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें इक बयान दित्ता। हालांकि उमर अब्दुल्ला होर बड़े मैच्योर नेता मिगी लगदे न, पैह्ले कोला हून ज्यादा मैच्योर होई गेदे न, जिसलै इस बार 2024 च मुख्यमंत्री बनियै आए, ते उ'नेंगी जेह्ड़ी गल्ल आखने दा तरीका ऐ उं'दा, ओह् कुछ गलत लग्गेआ मिगी। में उं'दा बयान सुनेआ बी, ते बयान शायद तुसें बी सुनेआ होना ऐ। ते ओह् में सोचेआ एह्दे पर अज्ज, क्योंकि अज्ज साढ़े पापा होर, पवन शर्मा होर कुतै बाह्र गेदे हे, ते जिसलै ओह् बाह्र होंदे न ते फिर अपना ओह् जेह्ड़ियां खड़ावां न ओह् मी देई जंदे न, ते फिर में उं'दी जगह जेह्ड़ी ऐ कोई टकोह्दी गल्ल तुं'दे कन्नै करी लैन्ना। ते अज्ज एह् मौका बी ऐ हा ते एह् गल्ल बी बड़ी शैल ही करने आह्ली कि वंदे मातरम, 150 साल होई गे साढ़े राष्ट्र गीत गी रिलीज होए दे, ते की निं इसी अस पूरा राष्ट्र जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा बढ़ाई चढ़ाइयै मनाचै। हून एह् गल्ल बक्खरी ऐ कि कौन इसी कि'यां मनांदा ऐ, मगर तुस एह्दे पर कटाक्ष ते निं करो ना, तुस इसी सियासत दे कन्नै ते निं जोड़ो कम से कम। उमर अब्दुल्ला होरें इक बयान दित्ता कल, बडगाम हे ओह्, और बडगाम दे विच जेह्ड़ा उं'दा बयान आया, दरअसल ओह् बयान ऐसा हा कि उसी दिक्खियै लगदा हा कि कुतै ना कुतै ओह् बापस इस मुद्दे गी सियासत कन्नै जोड़ा दे। उ'नें आखेआ, ना ते असें कैबिनेट च कोई फैसला कीता कि असें वंदे मातरम उप्पर कुछ करना ऐ, ना गै मेरी जेह्ड़ी शिक्षा मंत्री ऐ सकीना इत्तू, उ'नें कोई आर्डर कड्ढेआ एह्दे पर, कोई निर्देश साढ़े कोल है निं हैन। और अस इस चीजै च आना बी निं चांह्दे ऐ, अस अपने कम्म कन्नै मतलब रक्खना चाह्न्ने आं। ते भाई, एह् चीजां है केह्ड़ियां न? एह् ते राष्ट्र गीत दी गल्ल ऐ। 150 साल उसी होए दे न, सारा राष्ट्र जेह्ड़ा उसी मना करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर साहब बी इक कार्यक्रम च शामिल होए न, होर नेता बी होआ करदे न, जगह जगह अलग अलग राज्य ते अलग अलग यूनियन टेरिटरीज दे विच एह् कार्यक्रम होआ दे न। चाहे कोई नेता पक्ष दा होए, चाहे विपक्ष दा होए, वंदे मातरम ते राष्ट्र गीत ऐ। ते अस राष्ट्र गीत कन्नै कोई इक धर्म गी, कोई इक सियासी दल गी, कोई इक खास वर्ग गी जोड़ियै दिखचै ते गलत ऐ। कदूं तकर अस इ'यां करदे रौह्गे कि अस राष्ट्र कोला अलग होइयै धर्म दी गल्ल करदे रौह्गे? धर्म साढ़ा अपना ऐ और सारे ही धर्म जेह्ड़े न, बड़े गै माननीय न। हर धर्म गी अपने स्हाब कन्नै उन्नी गै इज्जत मिलनी चाहिदी ऐ जिन्नी ओह्दी ऐ। और हर धर्म दे शख्स दी, नागरिक गी अपने धर्म दा सम्मान करने दी, अपने धर्म दे स्हाब कन्नै चलने दी पूरी पूरी अनुमति ते इजाजत ऐ। एह् साढ़े भारत दा संविधान, कॉन्स्टिट्यूशन बी आखदा ऐ। मगर दूसरी तरफ राष्ट्र दी जेह्ड़ी कोई चीज ऐ, ओह्दी अवहेलना करने दा ओह् तुसें गी हक कु'न्नै देई ओड़ेआ? असें किश दिन पैह्ले दिक्खेआ कश्मीर दे बिच कि'यां वकाफ कम्प्लैक्स दे अंदर इक जेह्ड़ा बोर्ड लग्गे दा हा, इक पत्थर लग्गे दा हा, ओह्दे पर कि'यां उसी तोड़ फोड़ करी दित्ती गेई कि ओह्दे पर राष्ट्रीय जेह्ड़ा ऐ अशोका चक्कर साढ़ा एम्बलम कि'यां लग्गी गेआ। हून बई, जेह्ड़ा राष्ट्र एम्बलम ऐ, नेशनल एम्बलम, ओह् ते पूरे राष्ट्र दा ऐ और तुस बी ते राष्ट्र दा हिस्सा ओ। ते राष्ट्र दा जेह्ड़ा एम्बलम ऐ, हून साढ़ा तिरंगा झंडा ऐ, ओह् जित्थै मर्जी लग्गे, की के अस सारे राष्ट्र दे गै लोक आं, अस नागरिक आं इस राष्ट्र दे, अस उस तिरंगे दे तैह्त आने आं, अस उस कॉन्स्टिट्यूशन दे तैह्त आने आं, अस उस एम्बलम दे तैह्त आने आं। ते इ'यां गै जेह्ड़ा साढ़ा राष्ट्र गान ऐ ते साढ़ा राष्ट्र गीत ऐ, ओह् दोनों गै साढ़े अपने न। और हर नागरिक गी पूरा हक बी ऐ ते पूरा ओह्दे उप्पर एह्, मतलब, दिक्खेआ जाए ते इक इंस्ट्रक्शन ऐ, इक रिस्ट्रिक्शन ऐ कि असें ओह्दा सम्मान करना ही करना ऐ। ते आखिर मुख्यमंत्री होर शायद एह् भुल्ली गे कि आखिर जदूं इस तों पैह्ले बी इक बारी कश्मीर दे बिच सियासत होई गेई कि भाई, सूर्य नमस्कार अस निं करगे, साढ़े धर्म दे बिच सूर्य नमस्कार करना गलत ऐ। ओ भाई, तुस सूर्य नमस्कार नेईं करो, हर धर्म दा अपना अपना सम्मान ऐ, मगर तुस योगा ते करोगे ना, ते एह् योगा दा इक, दिक्खेआ जाए ते इक एक्सरसाइज ऐ योगा दी। और पैह्ले एह्दे पर बड़ा ज्यादा सियासी घमासान होंदा रेहा। बाद च असें दिक्खेआ कश्मीर दे बिच अज्ज बी बड़े सारे लोक सूर्य नमस्कार करदे न। और बड्डी गल्ल ऐ, कोई समुदाय कश्मीर दे बिच अलग ते निं ऐ, पूरे देश दे बिच हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बौद्ध, अस सारे धर्म जेह्ड़े आं, ओह् मिलियै रौह्ने आं। और हर धर्म दे बिच कोई ना कोई चीज जेह्ड़ी ऐ, ओह् मान्य ऐ, कुछ नेईं ऐ। मगर राष्ट्र दियां जेह्ड़ियां चीजां न, ओह्दे बिच ते कोई ऐसी गल्ल निं। ते जरूरी ऐ तुसें इस किस्म दा बयान देना? तुसें नेईं कोई कार्यक्रम करने, तुस नेईं कार्यक्रम करो। जेह्ड़े केंद्र दी तरफा कार्यक्रम आ दे न, उन कार्यक्रम गी तुस स्कूलें च होन देओ, बच्चे ओह्दे बिच जो शामिल होआ दे न, उ'नेंगी होन देओ, क्योंकि राष्ट्रगीत होए जां राष्ट्रगान, ओह्दे च बच्चे ते शामिल होंदे गै न। और स्कूल जेह्ड़े केंद्रीय स्कूल न जां बाकी जेह्ड़े बी स्कूल न, ओह्दे बिच सारा कुछ होआ दा बी ऐ। ते फिर क्यों अस हर चीज कन्नै सियासत गी जोड़ने आं? अजें किश दिन पैह्ले असें दिक्खेआ, 3 नवंबर गी जेल्लै मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला ने अपने सरकारी आवास कोला लेइयै सिविल सचिवालय तकर पैदल मार्च कड्ढेआ, इक विजयी रैली आंगर। उ'नें आखेआ कि भाई, जेह्ड़ा दरबार मूव शुरू कराया ऐ, ओह्दा सेह्रा मेरे सिर होना चाहिदा। बिल्कुल उं'दे सिर होना चाहिदा। उ'नें, में दिक्खेआ, गले च लोकें माता दियां चुन्नियां बी पाई दियां ही ते फुल्लें दे हार बी पाए दे हे। हून मेरी गल्ल सुनो, अगर तुसें अपने गले च माता रानी दी चुनरी पुआई लेई ऐ ते एह् प्यार ऐ जनता दा थुआढ़े आस्तै, की के तुस जम्मू कश्मीर दे मुख्यमंत्री ओ, तुस जम्मू कश्मीर दे नुमाइंदे ओ, तुस जम्मू कश्मीर दे मुखिया ओ। ते अगर एह् मुखिया होंदे होए थुआढ़े गले च कोई माता रानी दी चुनरी पा दा ऐ जां तुसें इज्जत कन्नै कोई हार पा दा ऐ, ते ओह् जनता दा तुं'दे प्रति प्यार ऐ, लगाव ऐ। तुसें जद उसी एक्सेप्ट करा दे ओ, ते फिर तुस इसी धर्म दे बिच क्यों लेआ दे ओ राष्ट्रगान गी? राष्ट्रगान होए जनगण मन जां राष्ट्रगीत होए वंदे मातरम, एह् दोनों पूरे राष्ट्र दे न ते राष्ट्र दे अस सारे बी आए आं। ते इस करियै कम से कम मुख्यमंत्री होरें गी इ'यै लेई सियासत कोला दूर रौह्ना चाहिदा ऐ। और अज्ज दा जम्मू कश्मीर इक नमां जम्मू कश्मीर ऐ, जेह्ड़ा हर नागरिक ऐ ओह् राष्ट्र दे कन्नै जुड़े दा ऐ, हर चीज गी एक्सेप्ट करा दा। साढ़ी आइडियोलॉजी कोई बी होई सकदी ऐ, अस कुसै राजनीतिक आइडियोलॉजी कन्नै जुड़े होई सकने आं, साढ़े धर्म बी बक्खरे बक्खरे न, साढ़ियां जातियां बी बक्खरियां होई सकदियां न, साढ़ियां भाशा, कल्चर सब बक्खरा होई सकदा ऐ, मगर राष्ट्र इक ऐ और इसी इक गै रौह्न देओ। 1875 च जेल्लै राष्ट्रगीत आया हा, अदूं कोला लेइयै हून तक्कर 150 ब'रें दे बिच, चाहे साढ़े पर अंग्रेजें राज कीता, चाहे अस उस तो बाद आजादी दे बाद रेह्, भारत इक गुलदस्ता ऐ सारे धर्में दा, सारी जातियां दा, सारी भाशा, सारे फोक कल्चर दा। इसी इक रौह्न देओ ते इस राष्ट्रगीत गी, 150 ब'रें गी अच्छी तरह मनाओ। ते मिगी लगदा ऐ शायद मेरी गल्ल तुस सारे बी समझी गे होगे और मुख्यमंत्री साहब कोल बी पुज्जी गेई होनी ऐ। ते शेयर करो इसी फिर दब्बियै कि कम से कम लोक बी समझी पान कि एह् निक्कियां निक्कियां गल्लें पर सियासत करियै राष्ट्र गी खराब निं करो। सियासत करो, सियासी चीजें पर करो। बड़ा शुक्रिया। गल्ल तुस सुनी लैओ, बाबे दी टकोह्दी।